ऊपर चले मरजिए बाबू भगवान के, नीचे चलेला रंगादारी पसावान के। वो आगे ना बढ़बो आ फुहर चीज ढेर दिन तक टिके ना। कि राख देले बारू यार प्यार ठुकरा के, फेरलू नजरिए के। हर की मिल तो ना बाटे सुन दिल के दवाई, आवो ना पिया दो जोहरिए के। यार जब हमरा औकात बटे कि 50 गो गाना बेकार बजवा सकता नहीं, तो उतनो औकात रखे के चाहे कि 2-4 गो बढ़ियो गीत बजा सकता नहीं मार्केट में। जब से हम राखी के गीत जहिया से गईले बानी वही दिन से देखता नहीं कि माई बाबू प्रमोद भैया के माई बाबू के बंटवारा पड़ल बाड़ो ए बाबू सब लोग के आँखी में, चूना लगा दी हंस तोहरा पाखी में। कि बोलो खतरा एको बोले टलते रही। कि लड़का के लाइन रहा कि जले वाला तो ही तवा जलते रही, गाना रहे कि जले वाला तो ही तवा जलते रही, पसावान के चलती चलते रही। तो जेपी भैया जब हमारा के अपन भाई से भी सागा माने ले तो हमारा कहाँ नियम बना था, उनका खातिर पूरा जीवन ही समर्पित बा। नमस्कार, आप देख रहे हैं शताक्षी न्यूज। अभी हम मौजूद हैं संगम स्टूडियो के ओपनिंग में, और आप सबसे हम बता दें कि संगम स्टूडियो पहले पार्ट 1 था, पार्ट 2 हुआ और पार्ट 3 का आज उद्घाटन है। जेपी भैया का स्टूडियो संगम स्टूडियो बक्सर। पासवान स्टार तूफान राज जी से मुलाकात हुआ। आइए इनसे हम कुछ जानते हैं, कुछ बातचीत करते हैं। सबसे पहले हमारे न्यूज में आपका स्वागत है भैया। जी स्वागत बाटे। जे भी श्रोता शताक्षी न्यूज के देखा ताटे, प्यार दुलार देता, भैया के चाहता, हमरा के चाहता, पसंद करता, वो श्रोता के सबसे पहले हम गोड़ छुए गोड़ लागता नहीं। हम सबसे पहले जानल चाहब कि पहले पार्ट 1 खुलल, पार्ट 2, पार्ट 3 और लगातार स्टूडियो खुल रहा बा, का कहल का? पार्ट 1 से हम बानी, सबसे पहले से बानी, कहे से कि हमनी के एगो बात रुआ पूछनी है कि आजीवन जुड़ल रहब। तो भैया एगो बात बता दी कि लोग का न झूठ के बोलत हो कि आज हम स्टार हो जाई तो काल गुले छोड़ के भाग जाई, ऐसा कोनो बात नहीं है। हमरा के वो इंसान वो जगह से उठा के ले आइल बने जहाँ तक कि का कहल जाला कि गरीब के लड़का जो अनाथ महतारी के बेटा के छोड़ के मर जाला, वो तरीका से जेपी तिवारी हमरा के ले आइल बने। तो जेपी तिवारी खातिर जितना कहब उतना कम पड़ जाई। अच्छा, सबसे पहले हम जानल ई चाहब कि रवा कब से गायकी के फील्ड में आयल बने? गायकी हमारा करत 6 साल हो गई। गायकी से पहले हमने हर कीर्तन गावत रही जा। ना गायकी के फील्ड जैसे कि आज रवा गायकी मैंने 6 साल से रवा लगातार मार्केट में बाज रहल बनी, लेकिन एकरा पहले रवा परिश्रम कब से कर रहल बनी? राउर चाहना कब से बा ए संगीत लाइन में आवे के? हम तो मान के चले जब से हमार होश भइल तब से हमने के गांव में कार्यक्रम जौन भी होके 26 जनवरी 15 अगस्त केहू के लड़का भइल तो नाचे गावे, बहुत सारा ऐसा। सरस्वती पूजा एगो हमारा होला गाँव में, बाबा क्लब सोन बरसा, ठीक नु। तो बाबा क्लब सोन बरसा में हमने के हम नाटक खेलत रहनी है, नाटक खिलावत भी रहनी है। तो कार्यक्रम बहुत लंबा चौड़ा भी है। और रहल बात कि जेपी भैया के बात, जेपी भैया जब हमारा के अपन भाई से भी सागा माने ले तो हमारा कहाँ नियम बना था, उनका खातिर पूरा जीवन ही समर्पित बा। गायकी छोड़ सकता नहीं, गायकी जोड़ भी सकता नहीं। हम एगो अच्छा, एक और चीज बा, बहुत रवा खूबसूरत चीज भी गावे नी। पासवान स्टार और नाम जब से पड़ल ओकरा बाद भी रवा बहुत ही खूबसूरत चीज गनी, ओकर पब्लिक प्यार दुलार भी दिले, लेकिन और पासवान स्टार ही नाम काहे पड़ल? देखी इस श्रोता के नज़र में हो जाला। देखी बढ़िया कलाकार ऐसा बाड़न की बहुत अच्छा गावे ले, उनकर लोग मार्केट में गाना ना सुन पावेला। उहे अगर छवि अच्छा हो गई, मार्केट में नाम हो गई तो लोग सुने लगे। काहे हम तो काला साड़ी जो पहनेलू लगावेलू जो बोट अभी और एगो 1-2 दिन हाल फिलहाल के जो गीत मैटर बा, सैड सॉन्ग करके एगो मैटर बा, बहुत ही इंस्टाग्राम पे वायरल हो रहा बा, ट्रेंडिंग 3 में चल रहा बा गाना। ओ विषय पर का कहल चाह? अभी पूरा भारत में हम चाहब कि हमारा दर्शक के वो गीत सुनाई। पूरा भारत में 3 स्थान पर हमारा ट्रेंडिंग में गाना चलता। हमारा खुशी है बात के बाटे कि गाना ट्रेंडिंग में चलता, बाकी एहू बात के हमारा खुशी होके के चाहे कि भाई एकरो से अच्छा गाना राखी के गीत आयरला, वो गाना करो सब प्यार दुलार दी सुनी गाना रहे। लेकिन जहाँ तक हमरा ई लागता कि पहले के अपेक्षा पब्लिक के अंदाज भी कुछ चेंज भइल बा। अरे भोजपुरी 15 से 20 दिन में इतना बदलाव लिया बिया कि कुछ कहे लायक ना। जब से हम राखी के गीत जहिया से गईले बानी वही दिन से देखता नहीं कि माई बाबू प्रमोद भैया के माई बाबू के बंटवारा, बहुत सारा राखी के विदाई गीत रखिए के दिन छोड़ दिलू। हम बड़ा खुशी है चीज़ से बानी कि भोजपुरी कुछ ना कुछ तो बहुत ज़्यादा प्रगति पे भी है।
अच्छा, हम चाहब कि जो अभी और इंस्टाग्राम पे जो गाना ट्रेंड करल बो का तनी एक गाना रहे, हर की राख दिल बारू यार प्यार ठोकरा के फेरलू नजरिए के, ओहो कि राख दिल बारू यार प्यार ठोकरा के फेरलू नजरिए के, हर की मिल तो ना बाटे सुन दिल के दवाई आवो ना पिया दो जहरिए के, कि मिल तो ना बाटे सुन दिल के दवाई आवो ना पिया दो जहरिए के। हई आजकल हम तो नाम ना धल चाहम, लेकिन आजकल जौन लोग हई कुछ तुच्छ कलाकार बड़े जे कि अपना न्यूज के माध्यम से कुछ बोल के केहू के उदंड भाषा के प्रयोग करके जे वायरल होके के फेरम बा, ओह विषय पर रवा का कहल चाहम, रवा समझ लो कि हम कहाँ से बात कर रहल बानी। हम पूरा भोजपुरिया समाज के कहतानी, कलाकार के भी कहतानी कि यार जब हमरा औकात बाटे कि 50 गो गाना बेकार बजवा सकतानी तो उतनो औकात रखे के चाही कि 2-4 गो बढ़ियो गीत बजा सकतानी मार्केट में। लगातार जुड़ल बनी, ओह जेपी भैया के विषय में रवा का कहल चाहब। जेपी भैया के विषय में हम बहुत चीज़ कहम और बहुत चीज़ कम पड़ जाई, माने जोन भी रवा जेपी भैया खातिर कहब उ कम पड़ जाई बहुत बहुत। अब जेपी अगर संगम स्टूडियो रवा जुड़ल बनी संगम स्टूडियो में अगर नया कोनो कलाकार आवल चाहस तो कैसे का ओकर शेड्यूल बा। हमनी के थ्रू हमनी के भाई बने जा, जे भी कलाकार आवल चाहता जे भी बाटे जहाँ से जे गावता, अगर बढ़िया काम करे के होती तो हमनी के संपर्क करब भाई, हमनी के तार सपोर्ट करब जा, हर जगह से सपोर्ट करब जा, जौन चीज़ तारा अगर दिक्कत हो चीज़ से सपोर्ट करब जा हमनी के। अच्छा, एगो रक्षाबंधन के और जौन गीत रहल है, मने सुनला और देखला के बाद केहू के भी आँख से आंसू छलक जात रहल है, ओह गीत के विषय में हम चाहब कि हमारा दर्शक के सुनाई और ओह गीत के रवा मन में उ गीत गावे के ख्याल कैसे आइल, हम चाहब कि हमारा दर्शक के गीत के हमनी के हम भैया सोनू संगम भैया, जेपी भैया, राहुल भाई गीतकार हमार, पप्पू भैया, जे भी रहे बीच में हमनी के वो स्टूडियो पर ऐसा ऐसा बात चलत रहे कि भाई महीना दिन पहले हमनी के गाना राखी के आवे के चाहे, जेकर कि सब की केहू के ना आइल होके, आ एगो गरीब के राखी आवे के चाहे, गरीब भाई के राखी रहे, माने गरीब के दर्द, ओ गीत में गरीब के दर्द छलके के टोटल झलकल ओकरा में, जे भी रहे ओकरा में गरीब भाई के राखी के किरदार निभौले बानी, बहिन भी हमार बाड़ी सन, सब लोग बहुत अच्छा लागल हमरा, बहुत अच्छा लागल और बहुत प्यार दुलार हो गीत के मिलल, बहुत ज़्यादा प्यार दुलार मिलल और बहुत श्रोता के हम बहुत बहुत बधाई करतनी ये चीज़ के कि बढ़िया चीज़ मार्केट में 2 लाख प्लस होखे वाला बा व्यूज ओकर, बहुत बहुत दर्शक के माइंड चेंज हो रहा बा। जब इतना कर दिया तो हमारा कोशिश बाटे कि हम बढ़िया चीज़ करम आ मिलियन तक तो हम लोग करबलू, इरावा पूर्ण विश्वास बा कि आज हमार 2 लाख गइल बा तो कल मिलियन जरूर जाई, अगर उतना टारगेट रख ले। लेकिन कुछ कलाकार ऐसा को बड़े जे कहते कि हम फुहरे गायब त आगे बढ़म, बाकी निमन गायब त आगे ना बढ़म, कबो आगे ना बढ़ब आ फुहर चीज़ ढेर दिन तक टिके ना, टिकाऊ चीज़ उहे होला जौन मजबूत अंदर से होला, आ फुहर चीज़ अंदर से मजबूत ना होला, अइला तर ट्रैक गइल ओकर बाद गइल ई ना होला, करे के बाद तो बढ़िया चीज़ कर आ बढ़िया चीज़ गाव तबे मार्केट में रहब। अच्छा, ये बात होत रही, आज हमके संगम स्टूडियो के उद्घाटन में आयल बन जा, हम चाहब कि जाते जाते हमारा दर्शक के एगो पसवान स्टार वाला जो पसवान के जो गीत बतन सुना दे। देखिए संगम स्टूडियो के उद्घाटन में जे भी आई रहा हटे तहे दिल से धन्यवाद बा, बहुत अच्छा लागल सब लोग आई रहा हटे, हमनियो कहीं नहीं है, हमनी के तो भाई स्टूडियो से बोल ही बनी जा, गाना रहे एगो हम पसवान मैटर रहे, हर की घोड़ल बड़ो ए बाबू सब लोग के आँखी में चूना लगा दी हंस तोहरा पाखी में, गाना रहे कि गड़ल बाड़ो ए बाबू सब लोग के आँखी में चूना लगा दी हंस तोहरा पाखी में, कि बोलो खतारा को बोले टलते रही, कि लड़का के लाइन रहा कि जले वाला तो ही तवा जलते रही, गाना रहे कि जले वाला तो ही तवा जलते रही, पसवान के चलती चलते रही, मने मुस ऐठ के ताव देल, मने कि मने पसवान के चलती चली, ऊपर भगवान और नीचे पसवान, हमारे गावल रहा सब लोग कॉपी कैलस, ठीक है इस चीज के मने कि ऊपर चले मरजिए बाबू भगवान के, नीचे चलेला रंगादारी पसवान के। तो ये हमारे साथ थे पसवान स्टार तूफान राज जी, और मिलते हैं किसी और वीडियो के साथ, तब तक के लिए धन्यवाद। और हम चाहेंगे कि भाई को थोड़ा प्यार दुलार और बढ़ाइए और अच्छे अच्छे गीतों को आप सब सपोर्ट कीजिए, और जाते जाते हमारे चैनल के विषय में जाते जाते ये कम से शताक्षी न्यूज के जे भी श्रोता देखा था एकरा पहले
अब एक बाद जे भी हमारा थ्रू अगर जुड़ता तो भैया के इतना प्यार दुलार दिहलो कि जैसे ट्रेंड पकड़त रहो कि तूफान पासवान स्टार हो, वही तरह मार दलो चैनल के एकदम कि एकदम कम से कम हमारा न्यूज चढ़ला पर 10,000 सब्सक्राइबर बढ़ जाए। वाह, बहुत बहुत धन्यवाद।